ہم بات کرتے ہیں 28ویں آئینی ترمیم میں جو ایک حیران کن بات سامنے آئی وہ یہ ہے کہ حکومت اس سوالوں سے بھی غور کر رہی ہے کہ ووٹ دینے کی جو عمر ہے اس کو 18 سال سے بڑھا کر 25 سال کر دیا جائے۔ بخاری صاحب، یہ آپ کو اس کے پیچھے مائنڈ سیٹ کیا نظر آتی ہے؟ دیکھیں، اس کے پیچھے وہی مائنڈ سیٹ افسا بہن جو پچھلے 5 سال سے آپ دیکھ رہی ہیں، 4 سال سے، کہ کسی بھی طرح پی ٹی آئی کو عمران خان صاحب کو مائنس کیا یا آپ سمجھتے ہیں پی ٹی آئی ٹارگیٹڈ ترمیم ہوگی؟ ایگزیکٹلی اس کی وجہ بھی بتا دیتا ہوں، ون بائی ون چلتے ہیں۔ میرے بڑے پیارے بھائی ناصر شاہ صاحب نے کہہ دیا 18th امینڈمنٹ میں پی ٹی آئی، بھائی 18th امینڈمنٹ میں 2010 میں منظور ہوئی تھی، 2008 میں ہم نے الیکشن کا بائیک آؤٹ کیا تھا، وی ور ناٹ دا پارٹ آف دا اسمبلی جب یہ ہوئی تھی، نمبر 1۔ نمبر 2 چیز یہ ہے کہ انہوں نے ایک اور بات کہی، میں وہ شخص تھا جس نے ایک ٹی وی پروگرام، چینل پروگرام میں بیٹھ کے کہا تھا کہ بھائی نہروں کے اوپر سی آئی جو آپ کی بنی ہوئی ہے بیسیکلی کمیشن آف کامن انٹرسٹ، وہاں پر تو ڈسکس ہی نہیں ہوا، اور انہوں نے کہا وہ رول بیک ہو گیا ایز پر مائی انفارمیشن۔ شاہ صاحب ضرور وتھ سبجیکٹ ٹو کنفرمیشن، میرے سامنے تو پرائم منسٹر نے کہا تھا ایک کمیشن بنے گا، کمیٹی بنے گی، وہ بتائے گی، اور اس کے بعد آگے چلیں گے، تو رول بیک چیک کوئی نہیں ہوا، کم سے کم پیپر پہ تو نہیں ہوا، مجھے بتا دیجیے گا اس کے بعد اگر کوئی اس میں اصلاح ہوئی۔ نمبر 3 پوائنٹ جو اب یہ آپ نے بات کی جی، اس میں ایک آپ نے مجھ سے پہلے افسر بہن سوال کیا تھا وکلا کے حوالے سے۔ آپ لوگ ابھی تک صرف ایک چیز کر سکے کہ اپوزیشن لیڈر اپنا آپ نے لگوا لیا، اس کے علاوہ تو کسی جگہ دیکھیں جو حکومت کو ہمارے ٹف ٹائم وکلا کی بھی آپ نے بات کی نا، تو جو اس حکومت کے کرتا دھرتا ہیں، جو اپنے آپ کو پردھان سمجھتے ہیں یہاں کے، وہ 3 سال ہو گئے ہیں لاہور میں سب سے بڑی بار ہے پاکستان کی، ہارتے جا رہے ہیں، اسلام آباد ہارتے ہیں، پنڈی ہارتے ہیں، اور پتہ ہے آپ کو کتنے پیسے دیتے ہیں؟ خالی اسلام آباد کی بار دیکھ لیجیے گا وتھ سبجیکٹ ٹو کنفرمیشن، اربوں روپے، کروڑوں نہیں، اربوں روپے آپ ذرا چیک کر لیجیے کتنے بار میں گئے ہیں، کتنے آفس بیئرز کو گئے ہیں، کیا گیا ہے، بار کو فنڈ ملتے ہیں۔ میں وہی عرض کر رہا ہوں جی، وکلا برادری میں بھی، اور اوبویسلی آپ جب ڈویژن کرتے ہیں تو چیزیں نہیں آتی، آپ کے ساری چیزیں کو آگے لے کے جاتا ہوں میں 25 ایئرس آف جو ایج اس کے اوپر آئی ہے۔ دیکھیں بات یہ ہے کہ آپ 50 سال پہ بھی پابندی لگا دیں ووٹر کے اوپر، عمران خان کو آپ نہیں ہرا سکتے، یہ یونیورسل ٹروتھ ہے آج کی تاریخ میں، ٹھیک ہے؟ اب باہر نکلیں یہاں سے، اپنے رینڈملی اسٹوڈیو سے باہر جائیں اور لوگوں سے پوچھنا شروع کر دیں کس کو ووٹ 18 سال والی جو بات ہے وہ آپ سمجھتے ہیں 18 سال کی پتہ شروع کہاں سے، میں وہ بھی بتاتا ہوں ایگزیکٹلی۔ عمران خان صاحب کی ایک پٹیشن تھی، اور ایز پر مائی انفارمیشن سندھ ہائی کورٹ میں تھی، قادر مندوخیل صاحب وکیل تھے، 2002 انہوں نے فائل کی تھی، اور اس کے بعد پرویز مشرف دور میں جو ہے کر دیا گیا، اور وہ پٹیشن ودرا کی گئی ہے، ٹھیک ہے؟ تو بات یہ ہے کہ 18 سال کا بچہ کیوں نہ ووٹ ڈالے جب اس کا شناختی کارڈ بن سکتا ہے، جب وہ ڈرائیونگ لائسنس لے سکتا ہے، جب وہ اسلحہ لائسنس لے سکتا ہے، جب وہ یونیورسٹی میں ایڈمیشن کر سکتا ہے، ٹیکس پیئر ہو سکتا ہے، بینک اکاؤنٹ کھلوا سکتا ہے، اور اس سے آگے چلا جاتا ہوں میں۔ 2 چیزیں میں نے گورے کے قانون کی بات بتائی، 18 سال میرا دین اسلام تو کہتا ہے سو یورس ورڈ یوز کرتا ہے، وہ تو بلوغت کی ایج 9 سال ہو، 11 سال ہو، 13 سال ہو، اس کے بعد آ جائیں۔ میں بھی دیکھتے ہیں نا، ہم نے 18 سے کم عمر کی شادیوں کو بھی بین کیا ہے، تو وہ اس میں بھی 21 سال کا لڑکا اے سی بن سکتا ہے اور ملک چلا سکتا ہے، آپ ووٹ نہیں دے رہے ہیں یار، کچھ خدا کا خوف کریں یار، کیا بات۔ رانا صاحب، آپ کی نظر میں 18 سال کے ووٹر سے حکومت کو کیا خدشہ ہے؟ کیونکہ رانا ثناء اللہ صاحب جو تعویل پیش کر رہے ہیں وہ یہ ہے کہ 25 سال کی عمر میں آپ الیکشن لڑ سکتے ہیں، تو اسی ایج میں ووٹ دینے کا بھی حق ہو۔ آپ کیسے دیکھ رہے ہیں اس حکومتی سوچ کو؟ دیکھیں یہ تعویل بچوں والی ہے، اور شرلی چھوڑی رانا صاحب نے، اور اگلے دن میں نے ابھی پہلے بھی آپ کو کہا بیک آؤٹ کر گئے اس سے۔ اس میں کچھ سینس نظر نہیں آ رہی سوائے اس کے کہ آپ ایک بیانیہ پی ٹی آئی کے لیے بنا رہے ہیں کہ آپ اس سے خوفزدہ ہیں، اور آپ کو کوئی ضرورت نہیں ہے سیاسی جماعتوں کے لیے۔ عمران خان جب تک جیل میں رہیں گے یہ بالکل صحیح ہے، جب سیاسی لیڈر ابتلا میں ہوتے ہیں، مصیبت میں ہوتے ہیں، لوگوں کی ہمدردیاں ان کے ساتھ بنتی ہیں۔ یہی بات جو عدم اعتماد کے وقت تھی، پی ٹی آئی ساری کی ساری بے شمار لوگ بھاگنا چاہ رہے تھے کہ، اور یہ لوگ تسلیم کرتے ہیں کہ عمران خان اپنی انتہا نیچے تھے مقبولیت میں جب عدم اعتماد آئی ہے، اور جب انہوں نے جلسے شروع کیے اور ان کے ساتھ اسٹیبلشمنٹ کا ایک حصہ لگ گیا تو ان کو مقبولیت ملی جو قائم موجود ہے۔ اس کے اوپر مجھے اور آپ کو تو کوئی بحث کرنے کی ضرورت ہی نہیں ہے۔ سیاسی جماعتوں کو سیاسی میدان میں جا کے مقابلہ کرنا چاہیے، بجائے اس طرح کی سوچ کو لے کے کوئی بھی، چاہے وہ رانا ثناء اللہ لائے یا کوئی بھی لائے، میرا نہیں خیال کہ یہ کوئی اس کے فائدہ ہوا ہے۔ اسی لیے تو اگلے دن انہوں نے فوراً کہا کہ یہ کسی کی رائے تھی، تجویز نہیں ہے۔ لیکن اتنا بلڈ کرنے کی کیا ضرورت ہے؟ ناصر شاہ صاحب، ویسے تو آپ لوگوں کو دیگر حوالوں سے بھی اعتماد میں نہیں لیا، لیکن یہ کوئی جمہوری معاشروں کے اندر ایسی سوچ تو نہیں رکھی جاتی؟ پوری دنیا میں اب یہ نظام نہیں ہے کہیں کہ 18 سال ہی ایک مقرر ایج ہے ووٹ ڈالنے کے لیے، اور پاکستان میں جو اویلیبل ڈیٹا ہے اس کے مطابق تقریباً 3 کروڑ ووٹر ہے 18 سال کی عمر کا، سو وہ سب باہر ہو جائیں گے نظام سے۔ آپ کیسے دیکھ رہے ہیں یہ حکومت کی کیسی سوچ کی عکاسی ہے؟ دیکھیں اس میں تو بالکل سمپل سی بات ہے کہ ایسا سوچنا بھی نہیں چاہیے کہ 25 سال کے ہی ووٹر ہوں اور 18 سال یا 21 سال ان کو پابندی ہو۔ پوری دنیا میں ایسا نہیں ہے۔ مجھے کہیں پہ میں نے سنا کہ 25 سال صرف یو اے ای میں
जो उनकी एक कोई कुछ ही लोग हैं गिने चुने, उनमें एक शर्त है कि जी वो कम से कम 25 साल का होना चाहिए, जिसमें 20 या कोई 50 से भी कम लोग हैं। अदरवाइज पूरी दुनिया में जो है वो 18 और अब तो कुछ ममालिक में 18 से कम उम्र के लोगों को भी इस चीज़ की इजाज़त है वोट की। और तो ये तो उनकी एक ज़ाती राय होगी, सीनियर हैं हमारे राना साहब, लेकिन वो अभी किस पहराए में उन्होंने बात की मैं उस पर कमेंट नहीं करता। लेकिन पाकिस्तान पीपल्स पार्टी इस बात को सपोर्ट नहीं करती कि 18 साल को कम करके 25 साल की जाए। मैं एक दो चीज़ों की थोड़ी वजाहत कर दूं। बुखारी साहब मेरे बड़े मोहतरम हैं, मेहरबान हैं। मैंने ये नहीं कहा था कि, मेरा मतलब ये नहीं था कि उन्होंने कोई उस वक्त वोट दिया पीटीआई ने, बल्कि जब बाद में पीटीआई की प्रोविंशियल गवर्नमेंट्स बनी 13 में, जब ये लोग वफाक में नहीं थे, तो उस वक्त इसकी पजीराई करते थे। वो क्लिप और वो रिकॉर्ड पे मौजूद हैं सारी चीज़ें कि प्रोविंशियल गवर्नमेंट इस चीज़ को सराहती थी कि 18वीं तरमीम और एनएफसी की वजह से उनको बड़े एम्पावर हुए हैं, और वो अगर वफाकी हुकूमत सपोर्ट नहीं भी कर रही तो वो उन पर कोई असर नहीं हो रहा। मैंने इस पैराए में की थी। ये हकीकत है कि इन्होंने उसका बाइकआउट किया था क्योंकि उस वक्त तक इनको 1-2 सीटें ही मिला करती थी। ये तो 12 में हवा भरी गई, पीटीआई में आर्टिस्ट के जरिए लाया गया, फिर बहुत सारी चीजें इस तरह की फैलाई गई। हम बात करते हैं 28वीं आईनी तरमीम में जो एक हैरान कुन बात सामने आई, वो ये है कि हुकूमत इस सवालों से भी गौर कर रही है कि वोट देने की जो उम्र है उसको 18 साल से बढ़ाकर 25 साल कर दिया जाए। बुखारी साहब, ये आपको इसके पीछे माइंडसेट क्या नज़र आती है? देखिए, इसके पीछे वही माइंडसेट अब सब हैं जो पिछले 5 साल से आप देख रही हैं, 4 साल से, कि किसी भी तरह पीटीआई को और इमरान खान साहब को माइनस किया जाए। आप समझते हैं पीटीआई टारगेटेड तरमीम होगी? एग्जैक्टली उसकी वजह भी बता देता हूँ, वन बाय वन चलते हैं। मेरे बड़े प्यारे भाई नासिर शाह साहब ने कह दिया 18th अमेंडमेंट में पीटीआई, भाई 18th अमेंडमेंट में 2010 में मंजूर हुई थी, 2008 में हमने इलेक्शन का बाइकआउट किया था, तो वी वर नॉट द पार्ट ऑफ द असेंबली जब ये हुई थी। नंबर 1। नंबर 2 चीज़ ये है कि उन्होंने एक और बात कही। मैं वो शख्स था जिसने एक टीवी प्रोग्राम, चैनल प्रोग्राम में बैठ के कहा था कि भाई नहरों के ऊपर CCCI जो आपकी बनी हुई है बेसिकली कमीशन ऑफ कॉमन इंटरेस्ट, वहाँ पर तो डिस्कस ही नहीं हुआ, और उन्होंने कहा वो रोल बैक हो गया। एज़ पर माई इन्फॉर्मेशन, शाह साहब ज़रूर विद सब्जेक्ट टू कन्फर्मेशन, मेरे सामने तो प्राइम मिनिस्टर ने कहा था एक कमीशन बनेगा, कमेटी बनेगी, वो बताएगी और उसके बाद आगे चलेंगे, तो रोल बैक चेक कोई नहीं हुआ, कम से कम पेपर पे तो नहीं हुआ। मुझे बता दीजिएगा उसके बाद अगर कोई मसला हो। नंबर 3 पॉइंट जो अभी आपने बात की जी, इसमें एक आपने मुझसे पहले अफसर बहन सवाल किया था वकला के हवाले से। आप लोग अभी तक सिर्फ एक चीज़ कर सके कि ऑपोजिशन लीडर अपना आपने लगवा लिया, उसके अलावा तो किसी जगह देखिए, जो हमारे वकला की भी आपने बात की ना, तो जो इस हुकूमत के करता धरता हैं, जो अपने आप को प्रधान समझते हैं यहाँ के, वो 3 साल हो गए लाहौर में सबसे बड़ी बार है पाकिस्तान की, हारते जा रहे हैं, इस्लामाबाद हारते हैं, पिंडी हारते हैं, और पता है आपको कितने पैसे देते हैं? खाली इस्लामाबाद की बार देख लीजिएगा विद सब्जेक्ट टू कन्फर्मेशन, अरबों रुपए, करोड़ों नहीं, अरबों रुपए। आप जरा चेक कर लीजिए कितने बार में गए हैं, कितने ऑफिस बेयर्स को गए, क्या क्या गया है, बार को फंड मिलते हैं। तो मैं वही अर्ज कर रहा हूँ जी, वकला बरादरी में भी, और ओवरऑल ऑब्वियसली आप जब डिवीजन करते हैं तो चीज़ें नहीं आती, आपके सारी चीज़ें को आगे लेके जाता हूँ मैं। 25 ईयर्स ऑफ जो एज इसके ऊपर आई है, देखें बात यह है कि आप 50 साल पे भी पाबंदी लगा दें वोटर के ऊपर, इमरान खान को आप नहीं हरा सकते, ये यूनिवर्सल ट्रुथ है आज की तारीख में, ठीक है। अब बाहर निकलें यहाँ से, अपने रैंडमली स्टूडियो से बाहर जाएं और लोगों से पूछना शुरू कर दें किसको वोट 18 साल वाली जो बात है वो आप समझते हैं 18 साल की पता शुरू कहाँ से, मैं वो भी बताता हूँ। एग्जैक्टली इमरान खान साहब की एक पिटीशन थी, और एज पर माई इन्फॉर्मेशन सिंध हाई कोर्ट में थी, कादर मंदोखेल साहब वकील थे, इन 2002 उन्होंने फाइल की थी ये, और उसके बाद परवेज मुशर्रफ दौर में जो है कर दिया गया और वो पिटीशन विड्रॉ की गई है, ठीक है। तो बात यह है कि 18 साल का बच्चा क्यों ना वोट डाले, जब उसका शनाख्ती कार्ड बन सकता है, जब वो ड्राइविंग लाइसेंस ले सकता है, जब वो असला लाइसेंस ले सकता है, जब वो यूनिवर्सिटी में एडमिशन कर सकता है, टैक्स पेयर हो सकता है, बैंक अकाउंट खुलवा सकता है, और इससे आगे चला जाता हूँ मैं। 2 चीज़ें, मैंने गोरे के कानून की बात बताई, 18 साल, मेरा दीन इस्लाम तो कहता है सूजुरस वर्ड यूज करता है, वो तो बलोगत की एज 9 साल हो, 11 साल हो, 13 साल हो, उसके बाद में भी देखते हैं ना, हमने 18 से कम उम्र की शादियों को भी बैन किया है, तो वो उसमें भी 21 साल का लड़का एसी बन सकता है और मुल्क चला सकता है। आप वोट नहीं दे रहे हैं यार, कुछ खुदा का खौफ करें यार, क्या बात। राना साहब, आपकी नज़र में 18 साल के वोटर से हुकूमत को क्या खदशा है? क्योंकि राना सनाउल्लाह साहब जो तावील पेश कर रहे हैं वो ये है कि 25 साल की उम्र में आप इलेक्शन लड़ सकते हैं, तो उसी एज में वोट देने का भी हक हो। आप कैसे देख रहे हैं इस हुकूमती सोच को? देखें, ये तावील बच्चों वाली है, और शुरली छोड़ी राना साहब ने, और अगले दिन मैंने अभी पहले भी आपको कहा बैकआउट कर गए उससे। इसमें कुछ सेंस नजर नहीं आ रही, सिवाय इसके कि आप एक बयानिया
पीटीआई के लिए बना रहे हैं कि आप उससे खौफजदा हैं, और आपको कोई जरूरत नहीं है सियासी जमातों के लिए। इमरान खान जब तक जेल में रहेंगे ये बिल्कुल सही है। जब जब सियासी लीडर इब्तला में होते हैं, मुसीबत में होते हैं, लोगों की हमदर्दियां उनके साथ बनती हैं। यही बात जो अदम एतमाद के वक्त थी, पीटीआई सारी की सारी बेशुमार लोग भागना चाह रहे थे कि, और ये लोग तस्लीम करते हैं कि इमरान खान अपनी इंतहा नीचे थे मकबूलियत में जब अदम एतमाद आई है, और जब उन्होंने जलसे शुरू किए और उनके साथ इस्टेब्लिशमेंट का एक हिस्सा लग गया तो उनको मकबूलियत मिली। जो कायम मौजूद है उसके ऊपर मुझे और आपको तो कोई बहस करने की जरूरत ही नहीं है। सियासी जमातों को सियासी मैदान में जाके मुकाबला करना चाहिए, बजाय इस तरह की सोच को लेके कोई भी, चाहे वो राना सनाउल्लाह लाए या कोई भी लाए। मेरा नहीं ख्याल कि ये कोई इसके फायदा हुआ है। इसीलिए तो अगले दिन उन्होंने फौरन कहा कि ये किसी की राय थी, तजवीज़ नहीं है। लेकिन इतना बिल्ड करने की क्या ज़रूरत है नासिर शाह साहब? वैसे तो आप लोगों को दीगर हवालों से भी एतमाद में नहीं लिया, लेकिन ये कोई जमहूरी माशरों के अंदर ऐसी सोच तो नहीं रखी जाती? पूरी दुनिया में अब ये निज़ाम नहीं है कहीं के 18 साल ही एक मुकर्रर एज है वोट डालने के लिए, और पाकिस्तान में जो अवेलेबल डेटा है उसके मुताबिक तकरीबन 3 करोड़ वोटर है 18 साल की उम्र का। सो वो सब बाहर हो जाएंगे निज़ाम से। आप कैसे देख रहे हैं, ये हुकूमत की कैसी सोच की अक्कासी है? देखिए, इसमें तो बिल्कुल सिंपल सी बात है कि ऐसा सोचना भी नहीं चाहिए कि 25 साल के ही वोटर हों और 18 साल या 21 साल इन पर पाबंदी हो। पूरी दुनिया में ऐसा नहीं है। मुझे कहीं पे मैंने सुना कि 25 साल सिर्फ यूएई में जो उनकी एक कोई कुछ ही लोग हैं गिने चुने, उनमें एक शर्त है कि जी वो कम से कम 25 साल का होना चाहिए, जिसमें 20 या कोई 50 से भी कम लोग हैं। अदरवाइज पूरी दुनिया में जो है वो 18, और अब तो कुछ ममालिक में 18 से कम उम्र के लोगों को भी इस चीज़ की इजाज़त है वोट की। और तो ये तो उनकी एक ज़ाती राय होगी। सीनियर हैं हमारे राना साहब, लेकिन वो अभी किस पैराए में उन्होंने बात की मैं उस पर कमेंट नहीं करता। लेकिन पाकिस्तान पीपल्स पार्टी इस बात को सपोर्ट नहीं करती कि 18 साल को कम करके 25 साल की जाए। मैं एक दो चीज़ों की थोड़ी वजाहत कर दूं। बुखारी साहब मेरे बड़े मोहतरम हैं, मेहरबान हैं। मैंने ये नहीं कहा था कि, मेरा मतलब ये नहीं था कि उन्होंने कोई उस वक्त वोट दिया पीटीआई ने, बल्कि जब बाद में पीटीआई की प्रोविंशियल गवर्नमेंट्स बनी 13 में, जब ये लोग वफाक में नहीं थे, तो उस वक्त इसकी पजीराई करते थे। वो क्लिप और वो रिकॉर्ड पे मौजूद हैं सारी चीज़ें कि प्रोविंशियल गवर्नमेंट इस चीज़ को सराहती थी कि 18वीं तरमीम और एनएफसी की वजह से उनको बड़े एम्पावर हुए हैं, और वो अगर वफाकी हुकूमत सपोर्ट नहीं भी कर रही तो वो उन पर कोई असर नहीं हो रहा। मैंने इस पैराए में की थी। ये हकीकत है कि इन्होंने उसका बाइकआउट किया था क्योंकि उस वक्त तक इनको 1-2 सीटें ही मिला करती थी। ये तो 12 में हवा भरी गई, पीटीआई में आर्टिस्ट के जरिए लाया गया, फिर बहुत सारी चीजें इस तरह की फैलाई गई। सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए।